presented by Dhan Music Hariharpur। आजा समाज रानी कोरा में हंस के लागल बयागे बूता द बरस के काहे परेशान करतनी जी ए हो आजा समाज रानी कोरा में हंस के लागल बयागे बूता द बरस के तोहर मारे जवानी उफानी रानी नहीं दहिया रोकर के करी पानी पानी राजा लइका बने राजा लइका बने नहीं दहिया रोकर के करी पानी पानी राजा लइका बने राजा लइका बने बोझल करी presented by Dhan Music Hariharpur। कहतरु हटा बानी कमजोर राजा भेरे जानी सोचा ऐसा बात बतावे के नहीं चाहिए भाग जी छोड़ जब दहिया तू कहतरु हटा बानी कमजोर राजा भेरे जानी सोचा दूर रही अब मिल के बना दिया कोई अलग कहानी काहे ना बुझिना नाही दहिया रोगर के करी पानी पानी राजा लइका बने राजा लइका बने नाही दहिया रोगर के करी पानी पानी राजा लइका बने राजा लइका बने ओहो म्यूजिक बाय आर्या शर्मा presented by Dhan Music Hariharpur। दही जवानी के हो जाई खाटा दूर रहो एमपी महाई न माथा केहू ना पूछे बुझाई अरे दही जवानी के हो जाई खाटा दूर रहो जेपी महाई न माथा बुझला आज नखरा न कहरो मैनेज कर रानी ए जी नाही दहिया रगड़ के करी पानी पानी राजा लइका बनिए राजा लइका बनी नाही दहिया रगड़ के करी पानी पानी राजा लइका बनिए राजा लइका बनी presented by Dhan काहे Music नहीं Hariharpur।